पारुल जी यू आर बाबा आई एम तो यूपी के हऊ की बिहार के हऊ तो माल बोल कौना रंगदा बोला अरे कितने हवे बम समझ में आ रहा है ना यू आर बम बम मतलब हम के अरे ते हवे बम हम तो के गोला भैया रंगदारी बिहारी के खूने में होला रंगदारी बिहारी के खूने में होला अते हवे बम हम तो के गोला पारुल जी यू आर बाबा आई एम तो यूपी के हऊ की बिहार के हऊ तो माल बोल कौना रंगदा 33 गढ़ के 33 अरे कितने हवे बम हम तो के गोला रंगदारी रंगदारी हो भैया रंगदारी बिहारी के खूने में होला कि डेंजर जवानी मेरी रहती हूँ दिल्ली हरियाणा से ऊपर दिल्ली में आप रहते हो यो दिल्ली रहते रही अरे डेंजर जवानी मेरी रहती हूँ दिल्ली आग लगा दूं मैं हूँ माचिस की तीली कपड़ा ते पहनले बड़े नन्हकीरे अब हमारा स्टेज पर काफी बच बचाव करके प्रोग्राम करे के पड़ी वो जो यूट्यूबर भाई लोग हैं ऐसा रील स्लो मोशन में देता लोग घरे नजरे नहीं मिला पाता क्वीन सालने जी से और बच के करे नहीं ये बहुत अच्छी है बचपन के साथ ही कपड़ा ते पहनले बड़े नन्हकीरे कोते जवानिया बनहकीरे लेके गमछा तू लगता है भोला भोला तो ते हवे बम हम तो के गोला ते हवे बम हम तो के गोला अब हम नहीं गाएंगे अब हमारे सब भाई गाएगा रंगदारी भैया हो इन्हीं से तने पर गा दो रंगदारी देख लो लेकिन हम जब बनी तक आई रंगदारी यारा जिला के खूने में होला रंगदारी बिहारी के खूने में होला पिछला साल जे एगो गाना पर डांस कर रहे सुपर हिट हो गई कि भैलू पियावा के घरे जाके गो राजा जी के तू और देहिया पिया जी के तू रहला हो देहिया धीरे धीरे यो खुलत तारी एक दो बार आ जाइए तो खुल जाइए अरे उठे ला लहरिया पोरे लेकिन ए बेरी एगो नया गाना आइल बा आप लोग प्यार दे हम लोग